लंच टाइम पर कर लिए, ठीक है? ठीक है। डाल दिया हमने खाना। बिस्मिल्लाह। मम्मा, 20 रुपए तो दे दो, आपने कही थी। याद है मुझे। ये ले, बताइयो मत किसी को, ठीक है? जेब में डाल ले। तड़के पहली और किमे काम कोन्या के? ले लड़ी लेके बैठ जा तू। तो माँ, स्कूल में जागी, तैयार नहीं करूँ इसने? के बनाओगी? कुरड़ी का कूड़ा बिराणा धन सै। के अपसर बना के इसकी जड़ काटेगी? माँ, कम तै कम इसकै आगै तो न्यू ना बोलै, के सोचेगी या? अरे सै तो थारा ही खून है। सै तो ले लड़िए, छोरा तो कोन्या। बेटा तो चाल्या करै वंश बेल घर की, या तो घर नै ढावेगी। माँ, इसमें जी कोनी के? सारी हाण छोरा अर छोरी लागी रहत रहे। सही कहूँ, उठदी ए इसका मुंह माथा देखेगी, पेट में सै, उस पर भी इसे की छोरी पड़ जाएगी। के बेरा छोरी हो जा उल्टी। और मेरी बात सुन ले, जै इब के टींगरी होगी, तो तन्ने फूक दूंगी ठा कै नै। माँ, यो के मेरे हाथ में है? वो तो भगवान देगा, छोरा देणा अक छोरी। ना, तेरा कसूर क्यां ना सै। ओए। माँ। तेरे ते 20 बार न्यू कह ली, आपे स्कूल में तैयार होके चाल जाया करे। महारानी की देखी, अर उन्हें अंदर पिए। माँ, इस ते किमे ना कह, बालक है या तो। ठीक है, किमे ना कह, बालक सै। फालतू बोलण की जरूरत नहीं सै, नहीं जबान नै खींच ल्याऊंगी। बता दी सै। और तू क्यां की बाट देखै है, हैं? अरे मेरे बेटे की कमाई उड़े धर्या सै दुकान पे, के इन किताबां में बसे? यो एक काम रह गया। स्कूल में लेट हो गया आज। तो चाल जाएगी, गोदी छोड़ के आओगी इसने। काम कर ले। निक्की, कैसा बेटा? ठीक हूँ। इतनी धूप में कितने पसीने आ रहे हैं। ठीक तो ना लागता, दुखी सा हो रहा है। दादी ने कुछ कह दी? कुछ ना कही? अच्छा, टिफिन टाफिन ले लिया अपना? हैं? चल ठीक है। इसकी चैन खराब होगी बैग की? हाँ। अच्छा, फिर ये तो लगवा अपने पापा ने कह के। तन्ने तो कटिंग भी करवा ली, कितना प्यारा लगे है बिट्टू। चल ठीक है बेटा, जा स्कूल में, लेट हो जाएगा ना तो तू, है ना? ए भगवान, मेरी गोद बेरा ना तू कद भरेगा, फिर मैं भी अपनी बेटी ने न्यूए स्कूल में तैयार करके भेजा करूंगी। निक्की की ढाल, ते कितनी प्यारी है और समझदार भी। सुनो। आप पे एक बात करनी है मन्ने। बोलो। वो सुबेरे निक्की ने तैयार करूँ थी मैं स्कूल खातर। उड़े माँ आ गई। माँ ने बहुत सुनाई है। उसमें उस छोरी की के गलती है? वा तो भगवान का रूप है। मेरे ती किमे कहेगी, वा समझ में आवे है, पर उसती भी वो थोड़ी होया करे। सारे भगवान का रूप सैं। तेरी छोरी कौन सी न्यारी है? तेरी छोरी? इब आप भी न्यू बोलोगे? तो और के करूं? तन्ने तो हम दुश्मन बनाए दिए। तन्ने घणी फिक्र है उसकी, हमने तो सै कोन्या। तो बेटी है मेरी, मैं उसकी फिक्र नहीं करूंगी तो और कौन करेगा? हाँ तो तन्ने तो तेरी छोरी छोरी दिखे है, मेरी माँ ने तो सारा कुणबा दिखे है। उसने इस पूरे घर की फिक्र है, तेरे की ढाल कोन्या अक अपना जाम जाम कानी देखे जागी। अरे इन फालतू बकवासां खातर ने मेरे धोरै टाइम ना है, खामखा मेरा ना दिमाग खराब करया कर। किसे दिन मन्ने पट्टे पर चढ़ा दी ना, बात ठीक नहीं रहेगी। तो गलत के कहूँ मैं? गलत ही है, तेरी बात सही भी हो किमे। तो बालक का तेरा अर तेरी छोरी कानी लखाए जावां सारे, है ना? और के किमे सै करना है? म्हारे कानी तो कोई ना लखांदा। कानी तो कोई ना लखांदा। कोनी थम। जा, जा कन दो चार ठीकरे घाल ले। ऐसे न ठा कन बातां ना। लुगाई ने सुनाई नहीं करी, न्यू कही बड्डा कूलर ले ले ना, बर्फ गेरूंगी इसमें, बोले एसी हो जाएगी। हो गया एसी। एक बात है, अरे भुंडा मुंह क्यों कर रही है तू? हैं? इसी के गलती है म्हारी? किसी ने किमे कहा है? कहवे तो कौन के था मेरे तई, पर लोगां की नजर तो बताए दे। जै आज मेरी भी गोद भरी होंदी, तो न्यारी ए ना बात थी। बेरा ना इस घर के आंगण में कद बालक की किलकारी गूंजेंगी। अर तन्ने पापा अर मन्ने मम्मी कहण आला कद इस घर में आवेगा? आवेगा ना यो दिन, खामखा की टेंशन ना ठावे। भगवान के घर देर है, अंधेर कोन्या। इब हम कसा बूढ़े हो गए हैं, क्यों बावली बात कर रही है? वो तेरी उम्र पड़ी है और बालक भी होंगे, सारे काम होंगे। टेंशन ना लिया कर किसे बात की। लोगां के है, लोग तो कहे जा हैं, हैं? जिसके घणे हैं, उन्हें देख के राजी नहीं, जिसके ना है, उन्हें ताने सुनावे हैं। दुनिया का थाह कोनी पावे बावली। मन्ने तो ना लागता स्याणा, इस जन्म में मैं माँ बन पाऊंगी अर थारा वंश आगे चला पाऊंगी। सारे काम इस जन्म में होंगे, तेरी आंख्यां आगे होंगे। या बात नोट कर ले तू। आदमी ने हिम्मत नहीं हारनी चाहिए, हिम्मत का राह में माती होवे है, समझ इस बात ने। छोटी छोटी बात मुंह बना ले सै, बता, देख के भूंडी लागे रोंदी। हंसदी रहा कर, हंसदी सुथरी लागे तू। देख, मंगाया था तन्ने यो कूलर, होगी इसकी एसी, ऐसा कूलर ले आइए, बर्फ गेरूंगी, एसी किसी हवा देगा। इसे भी लग गया छोटा सा हूँ है। वो देख लो ना राजेश्वर ने, और बड़ा कूलर ल्या रहे हैं, पूरी हवा दे है। तो सुन ले एक बार, ठुआ ले इसने भीतर ने, यो घामो और ताता हो जाएगा। सुना है, एक बात न पकड़े पाछे छोड़े ही कोनी भाई। ओम। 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 खुश रह माई की बेटी। खुशी तो बाबा किस्मत में ही कोनी, कती आस टूट ली। माई की बेटी, बाबा पे भरोसा राख। आड़े दीन दुखी आवे हैं इस धूणे पे अर समाधान लेके जावे सै। मन्ने बात बता, क्यां का दुख सै तन्ने? के बताऊं महाराज जी, आप तै किमे छानी सै, आप तो अंतर्यामी सो। छोरे के पहली छोरी होई, वा मरगी थी, फिर दूसरी होगी, अर ईब आस सै, डर लागे सै, कदे भी कभी छोरी ना हो जा। मन्ने इस घर का वारिस चाहिए। तो इतना माड़ा मन क्यां तै कर रही सै? सारे काम सोले हो जाएंगे। कती ठीक जगह पे तू आई सै। ईब तो रोवे मत न्या, बाबा पे भरोसा सै कि ना सै? बाबा, भरोसा ही करके आई हूँ, बहुत ठोकर खा ली, दर दर बहुत हांडी सूं, बस नाम सुण्या था तो आस करके आई हूँ। चिंता मत कर माई की बेटी, ईब के तू पोता खिलावेगी, ठीक सै? बाबा के आगे मैं अरदास ला दूंगा, लेकिन उसकी खातर थोड़ी ही दक्षिणा लागेगी। कोई बात कोनी महाराज जी, घर की वंश बेल चलाण खातर किम्मे लाग जाओ। आप बताओ, के कुछ लागेगा? सिर्फ 11,000 रुपये लागेंगे। मन्ने थोड़ा सामान लेना पड़ेगा, पूजा पाठ करनी पड़ेगी, उसके पाछे समाधान लिकड़या होगा। ठीक सै महाराज जी, पीसे तो मैं ले आऊंगी, बस आप समाधान कर दो तावले। ठीक सै, समाधान भी हो जाएगा। यो प्रसाद ले ले बाबा का, इसने थोड़ा थोड़ा घर में जितने भी माणस हो, सबने दे दिए। ठीक सै? ठीक सै। अर इसमें बाबा की भभूत सै। जय बाबा की। बाबा की या भभूत गंगा जल में मिला के और उस पानी की गेला सारे घर में छिट्टा दे दिए। ठीक सै? ठीक सै महाराज। खुश रह। ओम, ओम। ए बेटी, लासी ले आइए एक गिलास। ल्याऊं बाबा। बहू की नीत बहुत अच्छी सै, कदे राबड़ी, कदे लासी, किसे चीज नै को नाटदी। राजी होके घाल है बेचारी। ले बाबा। ले बेटी, सदा खुश रहो बेटी। नौमा महीना भगवान सुथरा बालक देवे, सुख शांति रहो बेटी घर में। राम राम जी। बुढ़ंगण के करण आया था? मैं लासी लेण आया था बाबा। हाँ, लासी लेण आया था। इसकी छोली पड़ जाएगी गांठ सा। भला कोन्या रियो, कई बै कह ली, कोई जरूरत कोनी लासी पाणी घालण की इसके। माँ, बूढ़ा आदमी घाल दी तो क्या हो गया? खा लेगा बेचारा सुख तै रोटी। इसा बेचारा होंदा नै, राम की माथा में की ना फूट री, जो इसके आगे पाछे किम्मे ना छोड़्या। अर तन्ने तो मेरा कह्योड़ा काम करना कोनी, जिस काम नै नाटूंगी ना, वो करेगी धक्के तै, जाण बूझ के नै। इतनी नकटी हो री सै। तो माँ, इब घरां आयोड़े नै रेता किस तरह भेज देवां? दाऊ भेज दे, नरभाग सै यो, खुट दर्शन सै, इसके तो दर्शन भी माड़े। फिर करूं के? कितनी ए कही जाऊं, आड़े खड़ी रहेगी बारी ले ही, हैं? यो न्यू का न्यू बारणा सारा पड़्या सै, कोड बर लागी थी बारी काढण कै, तड़कै ही तो उठे कोनी, सूरज ना लाग ले ना माथे, इतने तो हालण का नाम ए ना। अर वो भभूत चाट ली थी, प्रसाद खाया था? ना माँ। क्यों? कही थी ना मन्ने, वा चाटणी सै अर पाणी में गेर के नहाणा सै। अर मेरी बात सुण, बाहर लिकड़ण की कोई जरूरत कोन्या, इस बर के दर्शन हो जा। बाहर की बारी झाड़ी जो भी काम है ना, मैं खुद कर लूंगी, कोई जरूरत कोन्या सै पैर धरण की भी। सुण गी बे, ले मन्ने दे दे, मैं काढ लूंगी। जो काम सै ना जरूरी वो कर ले, मन्ने वो चाहिए वारिस घर का। नकटी हो री सै। अरे ओ एक दूसरा काम तो सै कोनी किम्मे, तड़के ही पहली डोली लेके हो ले सै घर घर। बाबा जी प्रणाम। प्रणाम, खुश रहो भाई। और ठीक सै हरीश? जमा जी, मौज होगी, आपके दर्शन हो गए। और मैं तो चर्चा चर्चा सुणन लाग रहा था कई दिन तै। हैं? किसी बात करे हरीश, हम तो भगत माणस सां, सेवक आदमी हां, फकीर माणस सां। हमने तो सिर्फ भले करने हैं, लोगां की सेवा करनी है, उस समय म्हारा परमात्मा राजी म्हारे तै। परमात्मा, परमात्मा कोन्या, आपके आड़ै आण तै पूरी नगरी राजी हो रही है, पूरा गाम में सुख शांति बन रही है बाबा जी। सब मालिक की कृपा है, हम करणिये कौन हां। और तू बता, ठीक चल रहा है सब? महाराज जी, काम धंधे की जमा मौज है, पीसा धेले की कमी नहीं, घर में खूब दाऊं सुख शांति है, पर एक समस्या है महाराज जी। के समस्या है बेटा, मन्ने बता, मेरे हाथ तले की बात होगी, मैं निपटाऊंगा। आपकी दृष्टि तै के लको है? आपने तो खूब दाऊं बेरा महाराज जी। जिस आदमी को औलाद नहीं हो ना, अर बिना औलाद मर ज्या है, तो उन्हें मोक्ष भी प्राप्त ना है। बस या समस्या है। म्हारा घर बारण रोए जा दिन रात, पुत्र रतन की प्राप्ति हो जा तो आपकी कृपा बन जा तो महाराज जी, न्यू है। बेटा, हर चीज का एक समय होया करे सै। भगवान सबके ऊपर मेहरबान होया करे है, किसे पे तावळा हो जाए, किसे पे दो दिन वारी हो जाए सै। थारे ऊपर भी वा घड़ी आवेगी जब तम भी खुश रहोगे, तम बालक भी खिलाओगे। बस थोड़ा सा सब्र चाहिएगा, थोड़ा सा सब्र कर ल्यो, हैं? कितना सब्र करां? 13 साल हो लिए महाराज जी ब्याह ने। बेटा, हैं? बात तो ठीक है। कोई डॉक्टर नहीं छोड़्या, कोई देसी वैद नहीं छोड़्या, रिपोर्ट दोनों ही नॉर्मल आवे हैं, रिपोर्टां में कोई कमी नहीं। न्यू बेरा नी समस्या म्हारे कड़ै आ रही है, म्हारे पितर रूस गए, म्हारे तो भगवान ए रूस गए, म्हारे देवते रूस गए। बीमारी जरूर है किमे न किमे महाराज जी। तो उस चीज किसी न किमे न किमे करवा रख्या, मैं बताऊं। उस चीज का भी संकट काट दूंगा मैं, क्यों चिंता कर रहा सै? लेकिन बात तेरे एकले तै बनेगी नहीं, तन्ने बालक ल्याणे पड़ेंगे अपनी गैल। बालक तो ले आऊंगा महाराज जी, या तो कोई बात कोनी। बस तै धूणे पै आ जाइए, मैं ध्यान ला के और मैं बेरा काट दूंगा, कित के दिक्कत आ रही सै। मैं तन्ने प्रसाद भी दूंगा, भभूति भी दूंगा, फिर देखिए दाऊं आराम लागेगा। और तू आज तै पहले जा कड़े रहा था? बस दीवा तले अंधेरा हो रहा था बाबा जी, किस्मत ने आज मिलाया हूँ। इब भी कृपा हो जाएगी तो न्यू है, ठीक काम हो जाएगा। आ जा तू, तड़कै आ जा, और 5 किलो पीली बूंदी का प्रसाद जरूर ले आइए, ठीक सै? 5 किलो के, सवा मण ए लगा दूंगा, जा सोल घल गी तो, और चांदी का छत्र चढ़ाऊंगा महाराज जी मंदिर में। वो तो जो तेरी श्रद्धा है भाई, कर लिए तू, मैं तन्ने रोकता कोन्या। हाँ, एक बात जरूर कहूँगा, मैं तेरे भीतरले ने समझ गया, तन्ने दुनिया, गाम राम, समाज, लोग किमे न किमे ताने भी देते होंगे, उनकी सुणन की कति जरूरत नहीं सै। मन ने कति कमजोर मत हो लेण दे। अर तेरी बीरबानी सै, उसका बहुत ध्यान रख्या कर, बहुत खास ख्याल रख्या कर, वा भी बहुत परेशान रहती होगी। मैं ना सुण्या करूँ किसे की फालतू लोगां की, पर म्हारे घर बारण भोली है थोड़ी सी, वा को किमे कहो ना दिल पे ले जा बात ने। कोई बात ना, इब तन्ने चिंता करण की कति जरूरत नहीं। तन्ने मेरे आगे अपने मन की बात बताई सै, मैं करूँगा इब इस काम ने। ऐसा प्रसाद दूंगा मेरे बेटे ने, तम एक साल भीतर लाल खिलाओगे। तड़कै आ जा तू मेरे धोरै, हैं? ठीक। खुश रहो। ठीक है। वाह, बना रहे, बना रहे। मम्मा, मम्मा, मुझे खाना दे दो, मुझे बहुत तेज से भूख लग रही है। भूख लगती है? इब दिया बेटा, बैठ जाओ उड़े। हाँ ए, कड़ै जा री थी? तेरे ते कै बै कह ली, छोरी की जात का इतना हांडणा अच्छा कोनी होंदा। ओ ले सै घर घर डक डक करदी। माँ जी, मैं तो पूजा के साथ खेलने गई थी, वो भी तो लड़की है, वो भी तो खेलती है। वा तो कुआं में पड़ेगी, गेला पड़ेगी। चलवाऊं तन्ने जबान, काट ल्यूंगी जीभ ने, घणी बोली सै तो। एक गाड्डी जबान हो रही सै। बालक सै, अर बालक खेला तो करे ही। बालक इतनी बोल्या करे। ले बेटा। के सांडनी पड़ेगी इसने, हैं? कितना घी धर के ल्याई सै, हैं? कमाओगी आड़े। छोरा हो तो समझ में आवे, चलो आगे जाके कमाओगा, बुढ़ापा समर जाएगा। या तो बिराणा धन सै, किमे न किमे खर्चा करवा के जागी। माँ, कुछ भी हो, पर मैं मेरी औलाद गैल भेदभाव ना कर सकती। मेरे खातर छोरा अर छोरी दोनों बराबर है माँ। मैं इसने लुक्खी रोटी किस तरह दे दूं? तन्ने तेरे बेटे ते दी आज तक कदे? मेरे छोरे ने छोरी के बराबर लगाओ है। कमाओ हो वो, इस घर का वारिस है, उसका मेरा नाम चाले, उसका बाप का नाम चाले है, इससे क्या चलेगा? साड़े, मेरे आगे फालतू ने जबान ना खोल्या कर, बता दियो। बस यो मुंह है ना, खाण खातर खुलना चाहिए, मेरे आगे बोलण खातर नहीं। मैं तो टेटवन पहुंच दूंगी। माँ जी, मुझे भूख ही नहीं है। तो ना ही भूख थी तो क्या खातर घी खराब करवाया है? बेरा के भाव सै? कमा के ल्याओ ने, जित बेरा पाटै माँ बेटियां ने दोनुआं ने, पड़ी पड़ी खाई जाओ सो। मैं खुआऊंगी तन्ने। ओ बेशरम आदमी, कोई जगह छोड़ेगा, कोन्या छोड़ेगा, नू बता दे। इस गाम में भी चाले आया के? के बात होगी बच्चा, कोई दिक्कत सै? मन्ने बता, मैं समाधान कर दूंगा। दिक्कत तो तू सै बड्डी, तेरा समाधान करवाणा सै। क्रोध नहीं करया करते बच्चा, क्रोध सहज सहज बुद्धि ने खा जा है। आदमी में कुछ नहीं छोड़ता। देख किसा भला चंगा सै, एक दिन जल जाएगा। क्रोध फूक दे है भीतर तै आदमी ने। तू मन्ने पिछाणे सै मैं कौन सूं? हैं? आँख खोल के देख। मैं जाणू सूं, मैं अच्छी तरियां जाणू सूं, लेकिन कोई बात ना, तू पहले भी छोला था, लेकिन मैं तो साधु संत हूँ, हम छो नहीं कर सकते। अरे इतना मीठा ना बोलना, बेशरम धाप के गंदा आदमी तू। तो के हो गया, और मैं क्यूकर बोलूं? म्हारा तो काम सै माफी देणा। इब तू अपने धर्म पर पक्का है, जिसा तेरा सुभा है, तू न्यू बोलेगा बच्चा। तन्ने धर्म कमाई सै, कमाई सै के, नू बता दे। बच्चा, मन्ने तो प्रभु की भक्ति कमाई सै, प्रभु के चरणां में लीन रहा हूँ, अर न्यू सारा जीवन यापन कर दूंगा। अर धर्म तो बच्चा तमने कमाणा चाहिए, ताकि थारे थोड़े पाप कम हो जा। थोड़ा दान करया करो। अर म्हारा के है, म्हारा तो काम सै थारे जिसे भूले भटके लोगां ती रास्ता दिखाणा, लेकिन तम उस पर ना चालो। घणा ना बोलो, पाखंडी, मन्ने घणी सुण ली तेरी। बढ़िया रहेगा, के गीता का पाठ पढ़ाओ सै मन्ने। तू जाणे सै धर्म ने, तू पापे पाप कर सका है और तेरे आगे आओगी। आगे तो बच्चा तेरी आ रही है तेरे, अर मैं तो आज भी न्यू कहूँ, सब क्यां ने छोड़ के, इस गुस्से ने त्याग के अर सतमार्ग पकड़ ले, भगवान के चरणां में लीन हो जा, तेरा भी भला हो जाएगा। चल्या जा आड़े तै। जाणा बच्चा एक दिन सब ने सै, कोई आड़े उम्र भर का पट्टा नहीं लिखवा के ल्या रहा, बाकी प्रभु की इच्छा सै, हम तो ये चले जाए। अरे ढोंगी, अरे सत्यानाशी, तेरा नाश होगा तेरा, हैं? खराब आदमी, सारी दुनिया ने लूट के खा गया। आगे आओगी, प्लास्टिक के कीड़े पड़ेंगे तेरे, प्लास्टिक कीड़े। कितनी दुनिया फद्दू बनाई है तन्ने। भाभी। हाँ लोकेश। ठीक होया थम उरे मिल गई, मैं तो घर ने जाऊँ था। क्या हो गया? वो एक बारी ताई तै न्यू कह दियो, मेरे फूफा गुजर रहे हैं ना, तो उनका मुँह काण जाणा है। अच्छा, आज ही जाओगे के? हाँ भाभी, बस 11 बजे निकल आएंगे, ना तो ताई फिर उलाहना देगी बाद में। ठीक सै, मैं कह दूंगी। ठीक है भाभी। माँ, कित जावे है? सुण तो, वो लोकेश मिला था मन्ने रास्ते में, वो न्यू कहो था, फूफा गुजर रहा है ना, उनकी मुँह काण जाणा है। बोले बिना चक्को ना पड़े, हैं? ये जबान ना कटवा ले, ना डरती तै। कोई आदमी शुभ काम जांदा हो ना, टोकणा जरूरी हो है तने। तो माँ, मन्ने के कही है इसी बात ए तो बताऊं हूँ। तो ये बात पाछे भी बता सके थी, जब उल्टी आऊं रे, इबे कहनी जरूरी के? पर ना, नाक मारे बिना सरे कोनी कलमुही ने। बिघन आ रही है किस्म की म्हारे घर में। के करके छोड़ेगी, नू तो बता दे मने, ए माणस खाणी। 24 घंटे तई मुंह ना बनाई रखेगी, रोई जागी, कोई ना मर रहा। के कसूण मनाई जा सै, मर ले भी कर रहे हैं। देख क्यूकर चालै सै, जणू इसके गोडे टूट रहे, इतने ही तो जबान तर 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 चालै थी, कैंची का ढाल है। मुंह ना फूक दूंगी, जब दोबारा मेरे आगे आगी सै तो। टल जाया करे, ना कड़ाई बोल ले तू। के बात होगी माँ? अरे किमे काम जा थी, बीच में टोकगी आंदे। शर्म लिहाज तो सै कोन्या, और माथा लागदी है ना, मेरा तो दिमाग खराब हो जा सै। के काम जा थी? मन्ने तो बता दे, अक मन्ने भी टोक दी बे। तू तो के टोकै था बेटा, तेरे काम जाऊं थी। बाबा ने बुलाई सूं, नू कह था आज उपाय बता दूंगा। हाँ तो चली जा माँ, और वो रपिये ले लिए थे ना, मैं धर गया था कल। रपिये तो ले लिए बेटा, बस मैं तो नू कहूँ, बाबा ही सुन ले। जल्दी जा आ माँ, और फिर मन्ने ये बताइए, बाबा ने के राह बताई है। ठीक सै। बड़ी कृपा करी बाबा जी आपने, जमा मौज होगी। लो आपकी दक्षिणा, और दर्शन करण खातर आंदे जांदे रहा करांगे। हाँ बाबा, आप जितने दिन आड़े रहोगे ना, दोनों टाइम का भोजन मेरे घर तै आवेगा। ठीक सै माई की बेटी, या थारी नेकी थारे काम आवेगी। बहुत जल्दी मेरी बेटी तेरी गोद हरी हो जाएगी। खुश रहो, खुश रहो। आगी माई की बेटी, बैठ जा। नारायण। महाराज जी, के उपाय सै बता दो भी, घणे दुखी हो रहे सां। उपाय तो है, पर थोड़ा मुश्किल है। मैं न्यू सोचूं हूँ, तू कर लेगी? चाहे कितना ही मुश्किल हो बाबा, बता दो। मन्ने अपने घर का वारिस पाण खातर चाहे कुछ भी करना पड़ो, मैं कर दूंगी। इसा है तो सुन, तेरे घर ने तेरी पोती है, वा पोती सबतै बड़ी अड़चन है। अगर तू चाहवै है पोता खिलाणा, तो रास्ते तै वा हटाणी पड़ेगी, उसकी बलि देणी पड़ेगी। बोल, कर पाओगी? बाबा, के कहण लाग रहे हो? या तो जीव हत्या होगी। अर सै तो आखिर नै वा मेरी पोती। बस, छोड़ दे फिर, नहीं होगा यो काम। सारी उम्र तरस जाएगी तू, पोते का मुंह नहीं देख पाओगी। इतना कमजोर कालजा ले रही है के भूल गई? कुछ पाना है तो कुछ खोना पड़ेगा। दिल के ऊपर पत्थर धर के अर यो राह तो बांधना पड़ेगा, अर नहीं तो जा, भूल जा मन्ने तेरे ती किमे कही भी थी। ना बाबा, ठीक सै, जै यो रास्ता सै ना, तो यो काम मैं करवा दूंगी, अपने बेटे ने कह दूंगी मैं। ये हुई ना बात, घबराया नहीं करते सै, टाइम किसा भी आ जाया करे सै, आदमी ने कुछ ना कुछ तो करना पड़े सै, जब जाके उसने हासिल होया करे किमे। ठीक। मत भूले, कोई भी बिजनेसमैन होया, वो शुरू में पैसा लाया करे, चाहे उसने अपना घर गहने धरना पड़ो, चाहे उसने कुछ करना पड़ो, उसने पहले नुकसान दिख्या रे, बाद में जाके कितना नफा दिख्या करे उसने। आज तू न्यू चाहवै सै सब किमे खुशियां मेरे हाथां में न्यू की न्यू आ जा, तन्ने कुछ भी नहीं करना पड़ेगा के? मैं आड़े तपण लाग रहा घाम में धूणे के आगे, किसकी खातर? सिर्फ थारी खातर, लोगां की भलाई की खातर। ना मन्ने के मिले है? एक जोड़ी कपड़ा ए तो है मेरे तन पे। ठीक कहो बाबा, माफ कर दो, गलती होगी। मैं बस थोड़ी सी घबरा गई थी। मन्ने तो आज तक कदे माछर भी ना मारया, फिर यो काम मैं करवा दूंगी। फायदे में रहेगी। भला हो, जय हो। ओम, ओम, ओम। बेटा, बाबा ने उपाय तो बता दिया, अर वो तन्ने ही करना पड़ेगा। फिर कर ल्यांगे माँ, उपाय करण खातर तो बैठ्या हूँ मैं ना। तो तन्ने बेरा ए है के होण लाग रहा के नहीं। अर मेरे पे भी सारी हाण तेरा मुंह नू देख्या कोन्या जांदा। तो सुन, उसने नू कही है, तेरे छोरे के हाथां तै बलि दुआणी पड़ेगी। बोल, तू कर पावैगा के यो काम? हाँ, कर दूंगा। क्यां की बलि मांगी है? बकरे की अक मुर्गे की? इनमें तै किसे की ना मांगी, उसने मांगी है तेरी छोरी की। यो काम तो बेटा तन्ने करना पड़ेगा, अपने हाथां तै मारनी पड़ेगी वा। जीजा के छोरे होंगे, ना तो इनका ही मुंह देखना पड़ेगा। कोई बात कोनी माँ, सोच राखी है। अगर बाबा ने नू कही है तो किमे सोच के कही होगी। नुकसान तो किमे सै कोन्या, सै तो अपना फायदा ही। फायदा है जिद्दे कही है। छोरी तो कितनी ही कर ल्यो, वो लारा भी छोरा का ही डूब रहा है। तो चिंता ना करे, आज रात नै कर देंगे काम। ठीक सै बेटा, मैं तो घबरा गई थी एक बार। चलो। छोड़ दो इन्हें, अपनी ये जा रही है। हट लो। छोड़ दो, लिखी, उठ बैठी, हट लो। पागल हो रही है। माँ, माँ, हट ले। हट लो। छोड़ दो। अरे, या छोरी दब गई थी, ज्यादा किलकी मारे थी या तो, इसी किमे बात कोनी। झूठ बोला, ये दोनों माँ बेटा मिलकर मारे थे मेरी छोरी ने। ना भाई, या बालक सै ना पेट में, ज्यादा इसका दिमाग चल गया अर मारे ना था। दिमाग इसका कोन्या, दिमाग थारा चाल रहा सै। अरे झूठो, नाश होगा थारा। थम के सोचो बेरा कोनी। ताऊ ने म्हारे ती सारी बात बता दी थी। अर जिस बाबा धोरै काकी गई थी ना, हम भी आज उसके धोरै गए थे, सो कोनी रहे थे, सारी रात के जागां थे। वो ढोंगी ने म्हारे ती भी सारा कुछ करण की कह राखी थी। मेरा साला की बहू की कोख बांधण की कही थी उसने म्हारे ती। ठीक है, ये तो ताऊ ने म्हारी टेम तै आँख खोल दी। अर हमने सारी बातां बेरा लाग्या, कितना बड़ा ढोंगी पाखंडी सै वो लांगड़धारी। सिंगड़ पोवांगे उसके, अर थमने माँ बेटा ने पुलिस में पकड़ावांगे। सोनू, पेट आला की आस में अर गोदी आला ने खोवे था। अरे निकम्मा, गिरयोड़ा गलीज, तेरे पे या छोरी नी पले थी कन्या, कम तै कम म्हारी झोली में घाल दे, हम पाल लें, अर म्हारा औलाद कोनी थी। न्यू बता के जाणै सै वो, हैं? अरे मेरे परिवार ने खा गया वो, हैं? उसके कहण पे मन्ने भी मेरे परिवार का नाश कर दिया। मैं सोचा यो सिद्ध होगा, यो कहेगा वो ही होगा। जो ऊपरला भगवान सै ना, छोरा देवे तो छोरी देवे, उसका हाथ में सै, इस पाखंडी का हाथ में के सै भाई? कुछ कोन्या। अरे ऊपरले विश्वास करो, इन बाबे विश्वास ना करो। सही कहा ताऊ, ढोंगी घणे हो रहे हैं, सिद्ध बाबे कम रह रहे हैं। और इन ढोंगियां पे तो विश्वास करना ही नहीं चाहिए। जो सिद्ध बाबा होगा। अरे सोनू, छोरा छोरी में फर्क मानने का के? कड़ै जा रही रे तेरी बुद्धि रे? भाई, ये तो अपने सबके सुलटे दिन थे, जो मेरा हाथ मेरी छोरी मरण तै बच गई। सारी उम्र मैं के मुंह दिखाऊंगा? मैं तो इस पाप का बोझ लेकर जी भी ना पाऊंगा। ओ मेरा भाई, मेरी बात सुन, हाथ जोड़ूं सूं तेरे, काकी तेरे पां पकड़ूं सूं, थारे पर नहीं पड़दी ना, कन्या मेरी झोली में घाल दे। मैं मेरी बेटी ने खूब दाऊं, राजी राजी पढ़ाऊंगा लिखाऊंगा, हम पाल लेंगे भाई। ना भाई, वो तो छोरी सबकी सीर की हो है, पर आज के बाद मैं मेरी छोरी ने अपणे तै दूर ए कोनी जाण दूं। गलती तो सोनू की कोना, मेरी घणी है। जेठी पोती तो न्यू कहा करें पोते के बराबर ही हो, पर मैं जब तै या होई है, इसतै नफरत ही करती गई हूँ। कदे भी प्यार तै दो बोल ना बोले इसतै, कदे छाती कै ना लगाई या। अर सोनू के मन में भी सारी हाण यो ए बाड़ी जाया करती कि बेटा, ये अपणे घर खातर ना बणी, बिराणा धन सै, इस घर खातर बेटे की जरूरत सै, वो ही वंश बेल आगे बढ़ावैगा। किमे हो माँ, इब तो सवेरे होंदे ही पहले उस बाबा का इलाज करणा है।